मूंखे अगवा करे पंहिंजा मक़सद कॾहिं बि हासिल न करे सघंदो। तव्हां इहो न सोचो मूंखे हिते क़ैद करे ऐं मुराद खे कमज़ोर कंदासीं। इहा तव्हांखे भुल आहे। तव्हां मूंखे हिते विहारे पंहिंजी मुसीबत खे पाण दावत ॾिनी आहे। इन जो मक़सद त तूं असांजे लाइ मुसीबत आई। तव्हां ईअं ई सम्झो सोढल ऐं मुराद तव्हांजो जीअण हराम करे छॾींदो। ओड़ा मुराद ऐं सोढल जे कुलनि ते एतिरो न कुॾ। तमामु जल्द हू गोॾनि भर झुकियल हूंदा। मुराद ऐं सोढल खे झुकाइण जे लाइ तव्हांजा वॾा ख़्वाब ॾिसंदे ई मरी विया। तव्हांखे बि इहा हसरत दिलि में रहिजी वेंदी। असां छा था करे सघूं? इहो तोखे जल्द ख़बर पइजी वेंदी। तव्हां पंहिंजे रनुनि खे पारां ताड़ा बस ओड़ा बस। इन खां वधीक हिकु रिप्स बि ॻाल्हाई हिते ई पूरो करे छॾींदोसां। पाण खे ख़बर दा किथे ई पोड़ो मरी न पए। हिनखे जीअण जी का बि ज़रूरत कान्हे का। तुंहिंजी ज़िंदगी जी ज़मानत पंहिंजी ज़बान आहे पोड़ा। जेकॾहिं ॿीहर अहिड़ी का बकवास कई त पोइ तोखे केर बि बचाए न सघंदो। मूं मौत खे अखियुनि सां ॾिठो आहे। जीअण जी का बि महिनत आहे। भले मूंखे मारे छॾियो। इहा तुंहिंजी ख़्वाहिश तमामु जल्द पूरी कई वेंदी। पोड़ो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। मूंखे ताजुब इहो आहे त तोखे मुराद वारनि ज़िंदा कीअं छॾियो आहे। रज़न भले जो मां भलो साईं मथे ते रखे मां कसम खणी वियुसि, पर मुराद वारनि खे पक्का त इहो खून मूं नाहे कयो। या त मूंखे बि ख़बर आहे त तूं पंहिंजे सिर जे मथां 10 क़ुरान रखंदे पोइ बि हू पत कोन कंदा। इहो मूं ॿुधो आहे त आलम खे तव्हां अगवा कयो आहे। हुन में तुंहिंजो कमु? जेकी मुराद वारनि मुंहिंजी बेइज़ती कई न, उन जो पलांद मां आलम रे खां वठंदुसि। आलम रे खां तुंहिंजो पलांद असां हुन खां करे छॾींदासीं। ककर मूंखे सभु ख़बर आहे त तुंहिंजी भेण किथे आहे ऐं उनखे कंहिं अगवा कयो आहे। सही सही ॿुधाए तोखे कीअं ख़बर पई? ककर मुराद जे ॻोठ वारा ॻाल्हि कनि पिया। सही सही ॿुधाए छा पिया चवनि? ॾिचीअ मां हथु कढ त सॼी हक़ीक़त ॿुधायां थो न। मां चवां तो सही सही ॿुधाए। बाबा नंढे वॾे जे वक़्त में इहा ई ॻाल्हि आहे। सौट तूं अचो ताक़ते मां तोखे ॿुधायां त हिन इहा ॻाल्हि छो कई आहे। वाह जुम्मा वाह, न खमीस न छंछर। एलियन खे चुचड़ी हुजे त दिलि दिमाग़ में ख़बर पवे। तूं सोचियो आहे त हाणे छा थींदो? मूंखे पक आहे त हू चाचा खे कोन मारींदा। जेकॾहिं हू प्लान में कंहिंखे मारींदा त उहे मूंखे या तव्हां भाइरनि मां कंहिं हिक खे मारींदा। सुठ ॻाल्हि इहा नाहे त हू चाचे आलिम खे मारनि था या ज़िंदा था छॾनि। असुल में हुननि जो मक़सदु आहे त ॿियनि जे साम्हूं असांखे कमज़ोर ॾेखारनि, जंहिंमें हू कामयाबु थी वेंदा। पूरे ॻोठ वारनि जे साम्हूं इहे रज़न वारा ज़ाहिर करणु था चाहिनि त असांजा वॾा उन्हनि जे क़ैद में आहिनि ऐं असां कुझु बि नथा करे सघूं। पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾियो, जेकॾहिं असां पंहिंजे वॾनि खे आज़ादु नथा कराए सघूं न, पोइ असांखे जीअण जो को बि हक़ कोन्हे। अदा तव्हां रुॻो हुकुम कयो। असांजे वॾनि खे उन्हनि अगवा कयो आहे। असां बि उन्हनि जे वॾनि खे अगवा करे सघूं था। हाणे जेकॾहिं असांजो दुश्मन कमज़रफ़ आहे त छा असांखे बि नीच ऐं कमीनो थियणो पवंदो? न पीरल न, असांखे अहिड़ो क़दम ई न आहे खणणो जो असांजी दिलेरी ऐं बहादुरी ते को दाग़ लॻी पवे। जेकॾहिं असांखे अगवा करणो पियो न त या ककर या रज़न
बाक़ी उन्हनि जे ॿिए कंहिं बि माण्हूअ में हथु नाहे विझणो। अदा रहज़न त लापरवाहीअ सां हर हंधि घुमंदो थो अचे। उनखे अगवा कनि त पोइ मसालो ई न आहे। खणी जो रहज़न असांखे अकेलो नज़र ईंदो आहे, पर मूंखे पूरी पक आहे त उनजे आस पास उनजा माण्हू ज़रूरु हूंदा। ईअं त हाणे रहज़न ॿार कोन्हे जो एॾी वॾी लापरवाही करे। जॾहिं बि ॻोठ खां ॿाहिरि निकिरंदो हूंदो न, पूरे बंदोबस्त सां निकिरंदो हूंदो। आलम जे अगवा खां पोइ मुराद वारनि इहा ॻाल्हि भुलाए छॾी आहे त असांजी छोकिरी उन्हनि वटि आहे, त असां मजबूर थी करे ॻाल्हियुनि लाइ उन्हनि तरफ़ वधूं। पर ईअं कोन कंदासीं ककर। उन्हनि जो पोड़ो असां वटि क़ैद आहे। उनखे छॾाइण जे लाइ भॼ भॼा ज़रूरु कंदा, कंहिं न कंहिं खे विच में ज़रूरु आणींदा ऐं इन पोड़े खे आज़ादु कराईंदा। थी सघे थो त हू पुलिस में वञनि ऐं असां मथां अगवा जो केस कनि। मुराद खे ख़बर आहे त सूबेदार शाहनवाज़ ख़ान जो ख़ासि माण्हू आहे, इन करे केस मां कुझु बि न वरंदो। इन करे आलम खे आज़ादु कराइण जी का ॿी वाट ॻोल्हींदा। ॿी वाट इहा आहे त हू असां मां कंहिं न कंहिंखे अगवा करण जी कोशिशि ज़रूरु कंदा। ईअं थी सघे थो त असांखे कुझु वक़्तु लाइ होशियारु रहणो पवंदो। जहिड़ी लापरवाही मुराद वारनि कई आहे, अहिड़ी लापरवाही असां न कंदासीं। अदा तव्हां छा था सम्झो? आलम खे छॾाइण लाइ विच में हू कंहिंखे था आणे सघनि? हिन वक़्तु मुराद वारा मजबूर आहिनि ऐं शाहनवाज़ ख़ान सां नथा ठाहिनि ऐं असां मंसूर ख़ान सां नथा ठहूं। ऐं टियों वरी अहिड़ो को माण्हू ई न आहे जेको असां ॿिन्ही दोरनि खे ठाहे। इन करे मूंखे अंदाज़ो आहे त हू सिधा ई असां तरफ़ ठा लाहींदा। जेसीं ताईं हू मुंहिंजी घरवारीअ खे वापसि नथा कनि, तेसीं ताईं आलम खे वापसि न आहे करिणो। ईअं ई कंदासीं ककर। पहिरियां ई तुंहिंजी घरवारी खे हिते छॾे वेंदा, पोइ वञी आलम खे आज़ादु कंदासीं। सो जेकॾहिं तव्हांजी इजाज़त हुजे रहज़न वारनि सां मां वञी ॻाल्हाए अचां। उन्हनि खे तॾहिं जो लिहाज़ ई कोन्हे। तूं होॾे वञी तोखे ॿधी विहारे छॾनि, पोइ असां छा कंदासीं? पर मूंखे पक आहे त हू एॾा बेनीमका न निकिरंदा। असांजी सोच खां हू वधीक कमीना आहिनि। हू कुझु बि करे सघनि था। जेकॾहिं असां उन्हनि सां न ॻाल्हायो त पोइ केरु आहे जेको विच में अची हिन मसइले खे हल कंदो? जेकॾहिं ज़रूरत पई न त उन्हनि सां ॻाल्हाइण मां पाण वेंदुसि। न सोठ, तव्हां असांजा वॾा आहियो। मां नथो चाहियां त तव्हां उन्हनि जे साम्हूं वञो ऐं हू पंहिंजे तॾे जो लिहाज़ विसारे तव्हां सां घटि वधि ॻाल्हाए, त पोइ असांखां इहो बर्दाश्त न थींदो। पोइ जेकॾहिं थोरी छिकचिका थी त पोइ असां उनखां पलहांद वठंदासीं। हा दा, सोडल सही थो चए। सोडल खे वञणु ॾियो। सोट सोडल जे वञण खां पोइ उन्हनि कमीनाइप कई न, त असां सिधा सवा हथ इन रहज़न में विझंदासीं। ऐं जेकॾहिं तव्हां उते हूंदो न त इन रहज़न खे खंभे असुली हिते खणी ईंदासीं। उन करे सोट चवां थो त तव्हां मूंखे इजाज़त ॾियो। जॾहिं मां उन्हनि जे साम्हूं वेंदुसि न, पोइ उन्हनि जी नियत खुली साम्हूं ईंदी। भली सोच तूं वञी उन्हनि सां ॻाल्हाए, पर हू अधीअ जी वापसीअ जी ॻाल्हि कंदा। ऐं इहा ॻाल्हि ज़हन में रखे छॾिजां त अधी उन्हनि खे कॾहिं बि वापसि कोन ॾींदुसि। हींअर त रुॻो चाचे जी ज़िंदगीअ जो सुवालु आहे, पर जेकॾहिं मुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी बि ख़तरे में अची वई न त बि अधीअ खे वापसि कोन कंदुसि। दुश्मन हुजे या दोस्त, ना ही असांजी इहा सकाफ़त न आहे।
रवायत है जो तॾहिं लड़ी आयल मथां हथियार सिधा कया वञनि। पर तव्हां त पंहिंजे तॾे ते मूंखे बख़्श कोन कयो। कोई आहे उमेद असां में रखे हिते कीअं पहुता आहियो जे तव्हांखे असां हिते गुलनि जा हार पारींदासीं। या सिर्फ़ तो लाइ सम्झाइणी हुई त ना ही सिर्फ़ पंहिंजे तॾे जो लिहाज़ रखियो वेंदो आहे जॾहिं माण्हू कंहिं ॿिए जे तॾे ते हुजे त मेज़बानी ऐं अदब जो बि एहतराम करणु घुरिजे ऐं असूलनि खां बि चङी तरह वाक़िफ़ हुजे, न त सिर्फ़ पछताव खां सवा ॿियो कुझु बि हथ कोन ईंदो। असांखे असूल ऐं अदब जा पाठ न पढ़ाए असांजे तॾे ते आयो आहीं। शुक्र करजो तोखे ज़िंदा सलामत हितां वापसि वञण जी इजाज़त ॾियूं था। सुठो इन में अथई त असांजे ॻोठ जूं हदूं किरास करे निकिरी वञ, न त ज़िंदा सलामत न रहंदे। मां त ॻाल्हियूं करण लाइ आयो आहियां ऐं तव्हांजी ग़लतफ़हमियूं दूर करण आयो आहियां। जिन जा हथ असांजी इज़त तरफ़ वधिया हुजनि असीं उन्हनि सां ॻाल्हियूं न आहियूं कंदा, बल्कि हुनजो सिर धड़ खां धार करे छॾींदा आहियूं। इहा ई असांजे गैरत जी तक़ाज़ा आहे। असां पंहिंजी जहालत खे गैरत जो नालो नथा ॾेई सघूं। जेकॾहिं असां पंहिंजी न्याणी मथां भरोसो कयूं ऐं हुननि खे खुलियल हवा में आज़ादु घुमण ॾियूं त दिलि में इहे गैरत नाले जा शक कॾहिं बि जनम न वठनि। पर इहा असांजे भरोसे जी खोट आहे जंहिंखे असां गैरत जो नालो ॾेई छॾियो आहे। हिते तव्हांखे अचण महिल कंहिं ॾिठो त नाहे? न बाबा साईं, असांजा चेहरा रुमाल सां ढकियल हुया। पोइ बि कुझु माण्हुनि खे इहो शक ज़रूरु रहंदो त मां हिते नामालूम माण्हुनि खे घुराईंदो रहां। जे इहा ख़बर मुराद वारनि खे पवंदी त असांजे कंहिं क़दम खणण खां अॻु में ई हू होशियार थी वेंदा। बाबा साईं शक छा, पर मुराद वारनि खे पक आहे तव्हां पलांद में सख़्त मूं सख़्त क़दम खणण वारा आहियो। हुकुम कयो बाबा साईं, कंहिं कंहिं खे मौत जी निंड सुम्हाइणी आहे। सिर्फ़ ऐं सिर्फ़ मुराद ॿिए कंहिंजे मथां बि तव्हांखे गोली न हलाइणी। बाबा साईं मुराद खां अलावा जेकॾहिं हुननि जा सौट ऐं ॿाहिरि रुख छॾी वञनि त को ही त इंसान आहिनि। मामूली कांव जे बच्चे में हथ विझंदो त तव्हांखे चोर तरफ़ कां कां नज़र ईंदी। उहे बि तव्हांजे लाइ ख़तरनाक बणिजी वेंदा। त पोइ तव्हां इहो कीअं था चओ त मुराद जो भाउ ऐं सौट मारजण सां तुंहिंजी हिमत टुटंदी? बल्कि हुनजी हिमत अञा बि वधंदी। जेको बि वार कयो मुराद जे मथां सिधो वार कयो। ऐं हा, कन खुले ॿुधी छॾियो। हिकु गहरो ख़तरनाक वार थियणु घुरिजे जो मुराद उन वार मां बची न सघे। जे बची वियो त पोइ तव्हां बची न सघंदा हो। अहिड़ो ई वार कंदासीं बाबा साईं। अॼु खां पोइ तव्हांजे हवाले इहो ई कमु आहे ऐं हिन कम में तेज़ थियण जो घुरिजे। तव्हां बेफ़िक्र रहो बाबा साईं, हिन कम में देरि न लॻंदी। तमामु जल्द तव्हां मुराद खे विकेट बि सलोगोसि। मां हिन माण्हूअ सां के बि ॻाल्हियूं करणु नथो चाहियां जंहिंजे करे असांजी इज़त बदनाम थी हुजे। ॿुधो ई मंसूर ख़ान, सौट छा चयो? असांखे सिर्फ़ और सिर्फ़ तुंहिंजो ई सिर घुरिजे। जेकॾहिं मूंखे मारण सां तव्हांजी दिलि खे सुकून मिले थो न त मां हाज़ुर आहियां। पंहिंजी इन बंदूकनि जो समूरे जो समूरो बारूद मुंहिंजे सीने में लाहे छॾियो। ऐं हा, मुंहिंजो खून बि तव्हांखे माफ़ हूंदो। तोखे मारींदासीं, ज़रूरु मारींदासीं, पर असां पंहिंजे तॾे ते न। जेकॾहिं असां तोखे पंहिंजे तॾे ते मारियो त इहा असांजे तॾे जी बेइज़ती आहे। जेकॾहिं तोखे मारणो पियो त तुंहिंजी औताक में कहिड़ी उते ई तोखे मारींदासीं। काश काश इहा गैरत पंहिंजी ज़ात लाइ न, हिन क़ौम लाइ ॾेखारी आहे न त सॼी ज़िंदगी तोखे झुकी सलाम कयां हा। पर न, पर तूं त उहो जाहिल शख़्स आहीं
जेको पंहिंजी ज़ात लाइ त सिसी कपण लाइ तयारु आहे, पर जेकॾहिं क़ौम जी ॻाल्हि करेसि न त पंहिंजो मुंहुं बग़ल में हणी ईअं पंहिंजे मक़सद खां हटी थो वञे ॼण त तो जहिड़ो को बेग़ैरत। बस मंसूर खान बसे जेकॾहिं हिकु लफ़्ज़ बि ॿाहिरि कढियो अथई इन हथियार जूं गोलियूं सभु तुंहिंजे सीने में लाहे छॾींदुसि। उहे सिंध मर जा कुंदर पुट ई ॿिया जेके ॿनिनि ऐं वञनि था पंहिंजो सिर ॾियण बि ॼाणनि ऐं वठण बि ॼाणनि। उहो सिंध जाई जी छा हिफ़ाज़त कंदो जेको पंहिंजी घर जी न्याणीअ लाइ हथ में कात कुहाड़ा तिखा कयूं थो उते। अरे थू हुजे तव्हांजी मर्दानगी ते। मां त इहो सम्झी आयुसि त हिन बहादुर ऐं दिलेर क़ौम जे उन्हनि सपुत्रनि जे तॾे ते वञा थो जेके मौत सां रांदि कंदा आहिनि। पर मूंखे इहा ख़बर न हुई त मां उन दर ते अची बीठो आहियां जिते जानवर मिसल उहे मज़लूमनि जा कातिल बीठा आहिनि जेके हिन क़ौम लाइ हिकु गंदी कार बणिजी चुका आहिनि। गंदी कार। ओए उन्हनि माण्हुनि सां कहिड़ियूं ॻाल्हियूं, कहिड़ी उमेद। चऊं सा तूं छा पई सम्झी त मूंखे होॾां मोकिलियो वेंदो या न? मुराद जा दुश्मन मुराद खे कमज़ोर करे था सघनि। चाचा खे बचाइण जी पूरी कोशिश कंदा। आलम खे बचाइण जे लाइ तोखे मौत जे मुंहुं न मोकिलींदा। थी सघे त ॻाल्हियूं थियनि ऐं उन्हनि खां मुंहिंजी ज़िंदगी जो भरोसो वरितो वञे, उन खां पोइ मूंखे उन्हनि जे हवाले कयो वञे। तूं एॾी खौफ़ज़दा छो आहीं जॾहिं त मां तोखे बार बार चई चुकी आहियां मुराद तोखे दुश्मन जे हवाले कॾहिं बि न कंदो। खुदा करे त ईअं ई थिए। दिल जाए कर ईअं ई थींदो। अदा छा इहे रहज़न वारा हुया? न अली खान, जेकॾहिं रहज़न वारा हुजनि हा न त असांखे ॾिसी बुटू न ॿधनि हा। पोइ ही केरु था थी सघनि? मां बि इहो ई थो सोचां त आख़िर हुआ केरु जिन असांखे ॾिसी ऐं बुटूं ॿधियूं। अदा काथे रेस त असांजे पोयां पंहिंजा माण्हू न आहिनि बछा? ईअं बि थी सघे थो। लॻे थो त हिनखे 12 माण्हू घुराया आहिनि। हाणे असांखे ॻोठ में बि चौकंदो थी रहणो पवंदो। हाणे ॻोठ में कंहिं बोपरे माण्हू खे ॾिसो न त लापरवाही न कजो। सभ खां पहिरियां हुनजी तलाशी वठिजो। जी अदा, ईअं ई कंदासीं। चाचा माण्हू का सलाम वालेकुम। निभागा तू मुझे पी जी उमिरि जो आई ऐं मूंखे चाचो पिया चवी। नाराज़ न थी मुंहिंजा निंगर पुट। बस बस अजाई बकवास न कर। ॿुधा त तूं कीअं आयो आई? सलाम तोखे कयमि, बाक़ी कम चाची गोरीअ में आ। जीअं बा ॻाल्हि कर। ककर जी ज़मीन ते हारी कम पिया कनि, उन्हनि चयो आहे त चांहि कराए अचे। घणा माण्हू आहिनि बा? सिर्फ़ 2 ॼणा, पर उन्हनि चयो आहे त चांहि ज़बरदस्त ऐं दूध पती हुजे। दूध पती। अबा तू वेही मलूक सां कचहरी कर त मां चांहि कयां थी। वाह चाची गोरी वाह, हिन सां वात वेही केरु हणंदो? मौज दिमाग़ में एॾो मेॼालो कोन्हे। सच तो चई अबा, हिन सां उहो ॻाल्हाए जंहिंजी ज़बान ठोठ जहिड़ी हुजे। निभागी तोखे त सिर्फ़ बहानो खपे मुड़ुस जी गिला करण जो। चाची गोरी ॿी ख़बर ॿुधी अथई? कूंज खे मुगात वार नगवा कयो अथई। छा बा इहा सची ॻाल्हि आहे? अॼु ताईं जुमे पंहिंजे पीउ सां बि सच कोन्हे ॻाल्हायो त तोसां कहिड़ो सच ॻाल्हाईंदो? चाची ॿुधी पई न? अबा तू इन ॾेढ खे छॾ, तू मूंखे हवाले ॾे त मुंहिंजी न्याणी ख़ुशि आहे। चाची सुभाणे समूरी जांच करे अची तोखे ॿुधाईंदसि। सुभाणे तू मुंहिंजी न्याणीअ जा मूंखे हाल अहवाल ॾे, पोइ मां तोखे ख़र्ची ॾींदसि। तोखे उहो ई ॻाल्हाइणो आहे जेको मूं तव्हांखे सम्झायो आहे। तूं इहे भराई करे कंहिंखे ॾेखारींदे?
मुंहिंजे भाउ खे या मंसूर खान खे? मंसूर खान या तुंहिंजे भाइरनि खे कंहिंखे बि मां ॿुधाईंदसि त तूं मूं वटि आहीं, मूं ते यकीन कोन कंदा। इन करे तुंहिंजी भलाई करणु ज़रूरी आहे। पहिरियां तूं मूंखे इहो ॿुधाए त मुंहिंजो सौदो तूं उन्हनि सां घणे में कंदे? इन जो मतिलबु त तोखे अञा मूं मथां यकीन नाहे। हिन दौर में केर बि कंहिंजो कमु बग़ैर लालच जे नथो करे सघे। तो इहो ई अंदाज़ो लॻाए वठो त मां तुंहिंजी भलाई तुंहिंजे भाइरनि खे ॾेखारे उन्हनि खां 4-5 लख वठी पोइ तोखे उन्हनि जे हवाले कंदुसि, ईअं न? अंदाज़ो नाहे लॻायो, पर इहा हक़ीक़त आहे। हक़ीक़त छा आहे तूं उन खां अॻियां आहे। पोयां कहिड़ी बाहि भरियल आहे उन जी तोखे का बि ख़बर न आहे। मुंहिंजो हिते सुकून सां अचण मां तूं इहो ई अंदाज़ो लॻाईंदी आहीं त पोयां सभु ख़ैरु आहे, पर इहे न आहे। मां पंहिंजे ख़ौफ़ मथां क़ाबू पाए पोइ हिते तो वटि ईंदो आहियां। हुन करे जो मां नथो चाहियां त तूं मूंखे ख़ौफ़ में ॾिसी तूं बि ख़ौफ़ ज़दा ऐं परेशान थी वञी। जेको तो चयो आहे उहो मां तोखे करे ॾियां थी, तूं मोबाइल में भर। हाणे इहो तुंहिंजे मथां छॾियो, तूं चईं टकनि जे करे धोखो कंदे या वाइदे वफ़ाई कंदे, इहो तुंहिंजो ईमान आहे। अरे छोरी हिते आई आहे पक सम्झ। इहा जेका तूं बकवास करीं थो न उन सां असां मथां को बि फ़र्क़ु नथो पए। हीउ चरियो थियो अथई, छा चवंदो तो हुते? दिमाग़ मुंहिंजो न पर तुंहिंजो ख़राबु थी वियो आहे, तुंहिंजो। तूं मूंखे छॾे, तूं हिकिड़ो कमु कर, तूं गिदू मां पंहिंजो इलाजु पुटु कराया त तोखे हिते ॿधी न छॾनि। मां चवां थो पेर डाहे तां पेर। ॿुध अदाई वते तो चितो थींदो। तूं ईअं न मुड़ंदे। बस पिरल कुछ होश कर, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। हलण ही मुंहिंजे हथां पातर खाईंदी, तूड़ी मूंखे पातर हणंदे। हिनखे रोक मोल हूंदी। सर ही त बेहोश थी वियो। अॼु जे लाइ एतिरो ई काफ़ी आहे। पर छा हिनखे आज़ादु नाहे करणो? जेसीं ताईं लिखी न ॾींदो एसी ताईं हिनखे आज़ादु न कंदासीं। सर हिन जो एॾो वॾो गुनाह त न आहे। हिन किलो गुनाह कयो आहे। इन जो अव्हांखे अंदाज़ो नथो लॻी सघे। तव्हांखे जेको हुकुम मिले थो उन ते अमल कयो। ओके सर, ओके सर। वठी हर हर जन्म वर बो, वठी हर हर जन्म वर बो, मिठा मेहरान में मिलबो। ज़फ़र सुबुह खां शहर वियल आहे, अञा ताईं वापसि कोन आयो आहे। उन जे लाइ तो परेशान न थी, अलाह ख़ैर कंदो, अची वेंदो। परेशानी त थींदी, ॾिसो था न पुलिस पोयां बाह ॿारे छॾी आहे। जॾहिं माण्हू दरिया में किरंदो आहे न त फेंगन खां नाहे रहिजंदो। ख़ौफ़ इहो आहे त मक़सद ते पहुचण खां पहिरियों ई किथे गिरफ़्तार न थी वञो। ख़ौफ़ न करियो, ज़फ़र मरंदे मरी वेंदो पर पंहिंजा नाला कॾहिं बि कोन खणंदो। पर दोस्त खे मुसीबत में अकेलो बि त छॾे नथा सघूं। बाबा चवंदो आहे तव्हां मां केर बि गिरफ़्तार थी वञे, तव्हांखे हिमत न हारणु घुरिजे। वज़ीर सही चए पियो, कुझु साथियुनि जी गिरफ़्तारी सां जे हिमत हारे वेठासीं त मंज़िल ते कॾहिं बि कोन पहुचंदासीं। जंहिं बोरी में असां सवार आहियूं मंज़िल खां पहिरियां उहो बोरी न वञे, मंज़िल ते ज़रूरु पहुचंदासीं इंशाअल्लाह। सोप सीरियल डोलाव हाणे तमामु एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।